है जहर और ठूस के मर जा बढ़िया हो जी। ठीक ना? हैं आज के दिन बियाह कइले बा, कल के दिन गौना का के ले जाई। हैं शर्म नहीं खे लागत? हैं सही कहाला तू मरद ना मौगा बड़ मौगा बड़ा जन कहाला मौगा तवन हमरा के जहर पी के मर जा हम कहत नहीं पी के मर जा पी के। ठीक ना? तोरा सर मौग से प्यार कर लेनी ना, ये सबसे बड़की भूल हो गई हमरा से। तोरा के तो बहुत बढ़िया जानत रहनी, लेकिन बढ़िया ना एक नंबर की जिंदगी बर्बाद करे वाला तू बड़ा, समझ गइला ना? आज के बाद तोहार बर्दाश्त ना भइल, तोहार बर्दाश्त ना भइल। आज के बाद हमर शकल देखले हमर सोचना तो कहत ना कि हमरा से बुरा केहू ना होई। तोहार बर्दाश्त ना भइल, हमर बर्दाश्त ना भइल, हमर न बर्दाश्त भइल। जैसे रहतन तू वैसे रह। प्यार का मतलब ई होला। मुंह में करखे नहीं के पता मुंह पिलो नहीं के पड़त कहे में प्यार का मतलब ई होला कि तोहर पीछे प्यार कर तोहर पीछे जन प्यार कोने स लेके भाग के अपन दुनिया बसा ले न सन। हैं आ तू हमरा के लेके आज भागब, लेके काल भागब, साल भर के बाद भागब, कैसे लेके भागत तारा? माई वो जबरदस्ती हमर बियाह करा देहलस, काल के दिन हमर गावना करा देही। ओहेला के फलाना से प्यार करना हो तोहे खत कह दी। हैं तोहरा लेके भागे में लाज लगता? हैं हजारा बेर कह चुकल बनी कि देख हम अपन रहे के नहीं खिचाते हमरा के लेके भागा। मर जा खा के मर जा। तोरे प्यार में अभी शर्म नहीं लगा, अभी भी कहत रहा कि चल हम तारा के बियाह होखला के बाद भी लेके भागा तनी। जिंदगी भर मुंह ना दिखाई जब तारे से बियाह ना करनी तो। दोगला हम तोरा पास अपन पूरा तन मन धन सब कुछ लुटा देहनी। हैं माजा मार के कहत है कि हई ना हऊ, अब बियाह होखला के बाद भी कहत रहे कि हम तोरा के लेके भागब, लेकिन अब कैसे लेके भागल जाला? सुन ना बोल जाते बालू ना ते खाली देख के जा। हे देले बनी है पी के मर जो, देले बनी है जहरवा के साथ साथ 1000 रुपया दे दो ना तो दारू और मुर्गा खोईती अब हमें मिलती मर जाती, लेकिन तारा के मुंह ना देखती हम। अपना हाथे दे देम तो के अपना हाथे जहर दे दे, हमार चलते नहीं तो अपना हाथे जहर दे के मुंह आ देती ना देखाई मुंह। घर में किस्मत फूट गेल हमार। अपन हई बदसूरत मुंह तारा के ना देखाई दे जिंदगी में। यही बदसूरत मुंह पे हम प्यार कइले रहनी, यही बदसूरत पे प्यार कइले रहनी। दोगला कही के आज इतना काथू लागता, दोगला हमार कितना बुझात होई। हैं जकर से प्यार कइनी, जकर तन मन सब कुछ देहनी। हैं ओबे असर धराव तो मम्मा भी जबरदस्ती बियाह कर देहलस। हैं तब ना कह तोरा आँख ना रहे, जो मर जो, अब फिक्र नहीं कि हमार बियाह हो गइल। अब दोगला कहीं के